जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो संगवारी हो। त देख सकत हव आप मन ह, हमन पहुंच चुके हन अपन पुराना मायके संगवारी हो। त देख सकत हव, ये हरे हमर पैतृक गांव, अउ ये मन सब हरे संगवारी हो हमर पुराना घर। इहाँ भी हमर मन के फैमिली रहिथे, अउ सब्बो दीदी मन ह सकला हे। त आप मन ला मिलाबो, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी। हमर भतीजा वो घर से सीधा हे ना बाबू। हाँ, आमा के पेड़ में, इही वाला आमा में चढ़ के अब्बड़ आमा तोड़े बेटा। त संगवारी हो, ये हरे हमर पुराना गांव। अब हमन इहाँ नइ रहन, राजिम साइड रहिथन संगवारी हो, लेकिन हमर पूरा परिवार ह इही डहर रथे। ये दे हवाई जहाज जात हे संगवारी हो, देख सकत हव, आवाज आवत हे हवाई जहाज। जहाज के आवाज सुनावा संगवारी हो, देख सकत हव। जूता नहीं लगे, जूता इसने चल। संगवारी हो, संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हन अपन गांव में। ये हरे हमर पैतृक गांव, जिहां हमन पहिली राहत रहे हन। अउ वो वाला ब्लॉग में आप मन ला देखाय हंव संगवारी हो कि वो हमर पापा वाला घर हे। अउ ये जो गांव हवे संगवारी हो, ये हमर पैतृक गांव हे, हमर पापा के पुराना गांव हे, जिहां सब्बो दाई दीदी भाई बहिनी मन सब्बो सकलाय हन। देख सकत हव आप मन ह, ये हरे मोर बड़े वाली बहिनी, अउ उहू हरे दीदी, अउ ये हरे भाई बहू जो मोर अक्सर ब्लॉग में आवत रहिथे, अउ ये हरे दिव्यांशी, आप मन मिले हव, अउ वो हरे भतीजी अनीसा, अउ ये मोर छोटे वाली बहिनी, आप मन ब्लॉग में पहली बार देखत हव, अउ वो हरे भतीजी अंजलि, अउ ये मन सब लोग लइका हे दीदी मन के, अउ उहू बड़े दीदी हे महासमुंद वाली, अउ ये दीदी ह अभनपुर चंडी वाली हे, अउ ये हरे हमर बड़ी माँ सियनहीन, अउ ये हमर परिवार के सबसे बड़े दीदी, ये मन दोनों झन ये ह। त देखा संगवारी हो, ये हरे हमर पूरा परिवार, ओगरे परिवार संगवारी हो। त कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। हमर परिवार ह संगवारी हो। चलो बोलो, बोलो, बोलो नो, हाय हेलो करो, बोलो। हमर चैनल ला सब्सक्राइब करू। हाँ, सब्सक्राइब करू, लाइक करू अउ शेयर करू। अउ आज के ब्लॉग वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, ये हरे मोर सबसे बड़े पापा के, सबसे बड़े वाले बड़े पापा के घर संगवारी हो, पूरा फैमिली। अउ एकर बाद हमन जाबो मंझला बड़े पापा यहाँ, त उहों के दीदी मन से आप मन ला संगवारी हो मुलाकात करवाबो, आप मन ला मिलाबो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। आज के एकदम धमाकेदार हे, आज पूरा परिवार मन से आप मन ला मिलाहूँ संगवारी हो। भारी लंबा चौड़ा परिवार हे हमर मन के। त ये जो मैं घर में हव संगवारी हो अभी, ये ह मोर सबसे बड़े वाले पापा हे जो ओकर फैमिली हरे। अउ एकर बाद जो हमन घर जाबो वो मंझला वाला बड़े पापा के हरे। अउ ओकर बाद फिर मोर पापा सबला छोटे। त संगवारी हो, आज के ब्लॉग होने वाला है जब्बर, एको कन छोड़हू झन, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ अभी घर में बनत हे नाश्ता पानी, त अभी हमन नाश्ता पानी करबो। अउ अब्बड़ जिद करत हे कि रुक जाओ, रुक जाओ करके, लेकिन हमन सिर्फ लिमिटेड टाइम के लिए आए हन संगवारी हो। त अभी हमन ह नाश्ता पानी करबो, ओकर बाद फिर जाबो अपन बड़े पापा यहाँ, मंझला बड़े पापा यहाँ, उहाँ से थोड़ा भेंट मुलाकात करबो बहिनी मन सन, अउ ओकर बाद फिर हमर पुराना जुन्ना घर जाबो संगवारी हो, जिहाँ हमन तीजा आए हन। त चला संगवारी हो, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ जे जगह मैं खड़े हूँ ना संगवारी हो, ये हरे माना। त आप मन तो जानतेच होहू माना एयरपोर्ट ला संगवारी हो, सुनेच होहू, त वही वाला जगह हरे संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। त चलो पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ समय के साथ बहुत कुछ बदल जथे संगवारी हो। जब मैं नानपन रहे हव, जब स्कूल आवत रहे हव, त पूरा हर चीज एकदम लगे रही संगवारी हो। अभी बहुत बदल चुके हे, देख सकत हव। अउ ये आमा के पेड़ ला आप मन देखाए हव, भारी चढ़ चढ़ के आमा खाए हव संगवारी हो एमा मैं ह। त पुराना याद फिर से ताजा हो गया। वो भाई भतीजा मन के शादी वादी हो गए संगवारी हो, त सब अलग अलग बांटा हिस्सा हो गए, वो सब मन अलग अलग घर दुआर बना डरे। तब बहुत साल बाद संगवारी हो हमन इहाँ सकलाए हन, सब्बो बहिनी मन ह, तब आए हन संगवारी हो, आप मन बर स्पेशल ब्लॉग वीडियो लेके आए हन, देख सकत हव आप मन ह। त चला पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। देख सकत हव मन सब पुराना घर हे संगवारी हो, बहुत पुराना वाला घर हरे संगवारी हो वाला ह। अब एला तोड़े के प्लान में हे, फिर नया घर बनही संगवारी हो। त इहू एक झन भतीजा घर हरे संगवारी हो, जिहाँ हमन अभी आए हन, उतरे हन। अउ सब झन शादी बिहाव के वीडियो देखत, देख सकत हव। अउ ये हरे हमर माँ, ब्लॉग में दिखाए रहे हूँ, पिछला ब्लॉग में संगवारी हो। अउ ये मन हरे रूम, देख सकत हव। अउ एती बनाथे, दीदी मन बनाथे नाश्ता पानी। दीदी, कुछ कहू हमर दर्शक मन से, हमर दर्शक मन से कुछ बोलो ना। देखो बहिनी हो, तीजा में सबको बहिनी मिले हन, तो दूसरैया भात मजा आवत नहीं। आई, अभी पोहा बनावत हन, सबको जन बढ़िया भर नाश्ता करबो, सांझ कन गरम भात खाबो जी, घूम घूम के। आई। अब हमर बड़े दीदी का बोली? हमर बड़े दीदी हा, बोल दीदी। कहीं भी बोल ना, कुछ भी बोल ना दीदी, बोल। बोलो। ठेठरी खुरमी बनाबो, हाँ, हाँ, हाँ। अउ एकर झरिया झरिया बनाबो, हाँ। आधा देबो, मइके में खाबो, आधा धर के लेगबो कहा थे। त ये दीदी महासमुंद में रहिथे संगवारी हो, अउ वो दीदी महासमुंद में रहिथे। अउ वो दीदी भी महासमुंद में रहिथे, अउ ये दीदी ह धमतरी में रहिथे। हाँ। हमर बहिनी के चैनल ला सब्सक्राइब करव का? हाँ। देख सकता संगवारी हो। एकर मन के किचन। चलो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे मोर पुराना मायके। हमन पहिली इहें राहत रहेन संगवारी हो। देख सकत हो, ए बेटा, इधर आ, अंशु। राजधानी के तीर के संगवारी हो, देख सकत हो, माना हरे हा। कतका विकास होए तेल देख सकत हो। पहिली इतना ज्यादा विकास नहीं होए रही संगवारी हो, पूरा एकदम शहर से। अब देख ले हमर भतीजी ला दिबुल कैसे करत तेला। अब मोर बेटू एती खेलत हे, आधे भागत दौड़त हे। चला बाबू। त मोर पूरा बचपन ह इहें बीते हे संगवारी हो। मैं इहें पले बढ़े हूँ, इहें पढ़ाई करे हूँ संगवारी हो। त ये हरे हमर पुराना गांव, देख सकत हो मोर पीछे में कितेक सुग्घर केला के पेड़ लगे। पूरा खेत खार रहिस संगवारी हो, ये मन पूरा बदल गे हे राजधानी बने के बाद। पूरा मन ब्यारा रहिस हे संगवारी हो। अभी भी मोला अच्छा से याद हे, जो चिरई जाम के पेड़ दिखत हे, एमा भारी चिरई जाम टोर टोर के खाए हंव मैं ह। नीचे में नाश्ता करत हे, हमन अभी ऊपर आ गेन संगवारी हो। त हमर रात तो नहीं रुक सकन, काबर की जाना हे संगवारी हो, नान नान लोग लइका हे, वो कपड़ा उपड़ा भी पकड़ के नहीं आहन। त वो बड़े पापा यहाँ जाबो, वो दीदी मन से मिलबो, ओकर बाद फिर हमन ह वापस जेन घर में तीजा आहन, वहीं जाबो संगवारी हो। छोड़ बेटा ला, गिर जेबे, उतर, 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 ले नाच दे बाबू। अच्छा लग रहा है नाना के घर आके? बहुत खुश। हाँ, चलो। पहले नाना लोग यहीं रहते थे बेटा, नाना मन यहीं रहा है। हाँ, चलो। नाना लोग पहले यहीं रहते थे। पूरा पुराना याद जुड़े संगवारी हो यहाँ से। आ बेटा, हो नाना घर, आराम से उतरा, आराम से। तो चलो संगवारी हो, एकर बार अब सीधा चलबो अपन मंझला बड़े पापा के यहाँ, वहाँ भी दीदी मन आहे, ओकर मन से भेंट मुलाकात करबो संगवारी हो। तो आपो मन ला करवाबो, तो पूरा ब्लॉग में बने रहू संगवारी हो। यहाँ भेंट मुलाकात हो गए सबो दीदी मन से, अउ अभी हमन जाबो मंझला बड़े पापा के यहाँ, तो उहों के दीदी मन से आप मन ला मुलाकात करवाबो संगवारी हो। तो चलो पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू, अउ ये दीदी मन से लेवत हन विदा संगवारी हो। तो पूरा ब्लॉग वीडियो में आप मन ह भुलाहू झन, पूरा ब्लॉग वीडियो मोर साथ आखिरी तक बने रहू। तो चलो बाय कह देव दीदी हो। बाय करे बर अगवा हे। ये दा। माना कैंप हरे संगवारी हो, यहाँ माना से निकल के सीधा माना कैंप आ गए ना। माना एयरपोर्ट। ये धीरे निकले चौरास्ता इधर। घर कहाँ है? ए, नहीं, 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 नहीं। चलो, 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 चलो। ए बेटा, ए बेटा। उधर मेरा अच्छा है, इधर पेड़ के पास चलो, उधर पेड़ के पास। दे दे बेटा, दे दे, दे ना, वो भाई। चला आवा, फोटो खिंचवाबो, लो मेरा। ई मन खींची नरेश मन हा। चीज करो सब चीज। त संगवारी हो, ये रहिस हमर आज के ब्लॉग वीडियो। उम्मीद हे आप मन ला पसंद आइस होही, पसंद आइस होही संगवारी हो त लाइक करू अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो। त संगवारी हो, देख सकथो आप मन ह, अभी सब दीदी मन ह खाना खात हे अउ ओकर बाद हमन खाना खाबो संगवारी हो, अउ फिर हमन जाबो घर संगवारी हो। त चलो मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो। अउ कइसे लगिस हे हमर ब्लॉग वीडियो ह, कमेंट करे बर जरूर, कमेंट जरूर करहू संगवारी हो। त चलो बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने बने रहो संगवारी हो। लेवा तुही मन गावा।